हो छोटका हने आओ हो माझिल बाबू हने आओ बोलो हनी हो हाँ फूफा जी जाम घर है ठीक बा हाँ आ माँ कली हो कि अकबीर बा फूफा जी केतनो पैसा देम नु तो मत लिया सो बाबू काहे कि उहाँ का हाथ खाली बा ठीक बा एको पैसा उहाँ का लगा बा ना हर दबाव नहीं तो 150 तो रुपया देबे करे नी ठीक बा अकबीर बा केतनो देम नु तो मत लिया लगन ठीक बा जाओ भी सब भूसा बिटोर दो आ पाइप बिटोर के तू रख दो ठीक बा चल तनी हम खेत में यहाँ तक जो लड़का सब होशियार हो गइल बड़ा सन का दूं हमेशा जानी तो 10-20 एकनी के देबे करे नी आपकी पारी राय कर तरसन जे फूफा जी से 1 रुपया ना लिया रुको आपकी पारी ना होला न तो 500 रुपया निकाल के देता नी आखिर तो ली लू ना पहले ही फुटका ली 500 कहियो सन जे फूफा जी 500 देत रहनी तो लियो सन ना पहले ही राय कर ले बड़ा सो ए बबुआ ए हम जातानी हाँ बबुआ हम जातानी सुनलो ना कुछ पैसा है ले ललो तीनों भाई खा लिहलो मिठाई ना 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 हमनी के पैसा हम निकला लेम सब काहे ना ए ले लो ना हम निकला लेम सब पैसा तो आज मिठाई खइहलो ना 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 हम पैसा ना लेम सब ए लइके नु बाड़लो मिठाई खइहलो ना हम पैसा का ना का कहतन फूफा जी फूफा जी पैसा देता नहीं जाता नहीं घर तो ए त ले नहीं खेल लगा के देता नहीं तो रख ले तो लगा अपन खर्चा पानी होई